बाबा भजन। अन सेन मालम छ म बतोकडा छू करतानी कप घलाऊ। पण अब बुडो वेगो छू। हाव। मस्त चालरो छ, चाले दा। ठीक छ। प्यारे भाइयो, जसो रावण लंका मांग लिदो। वा, वा, वा। कोनी काई? हाव। घर उपडच काई? को आव? एक जागी वेतडू काई किदो? काई? रिसागो महाराज। वा। 10 लाख रुपया दे दिने। हाव। 2 तोळा सोनो दे दिने। अरे वा, वा। वेतडू टोपी लेईनी। अब काई वात छ बा? वेतडू टोपी लेईनी। हाव। मन केलागो, 5 एकर जमीन चावच। ले ले बाबू। के दिने जाणा? 50 ससरो केलागो। हाव। 5 एकर तो हुंडा दिने जको ओटान ले जारो छी। हाव। तू भांडा ले जारो। हाव। कोनी का? वा। पण जू आप तो 5 एकर खेत दूचू पण ओटान ले जो। ले जो बाबू, मार काई नाराजी छे केलागो। कोनी काई? हाव। अब तू काई जर किस तो हमेन उपडेच नी। हा। कोन काई अर्थ छ? जे उपडे जो गोठाया। कोनी काई? हाव। तरी प्यारे भाइयो, आबाल गजानन मस्त बडे प्रेमेती को आपणो प्रभु सेवालाल महाराजेर। हाव महाराज, काई मत केस मको, मारो भाणजो छ। कमी जास्त वेगो ये। हा। हाव। कोनी काई? हाव। तर ये सारू। हाव। शिकवल्या बोल बोलाचे, म्हणजे जो शिकाय हे बोल, वा। वो अलग छ प्यारे भाइयो। शाबास। की नारदेर गादी छ, हा। आता सत धर्मेती बोला। वा रे वा। आपणे समाजेरे माई संत वेगे ते पण डाग लागो कोनी। हाव। पण अब समाज असो वेगो छ महाराज। हो, हो, हो। काई क्या? हाव। काई क्या, काई केतु आईनी। काई केतु कोनी आरो। बोलेवाळ भजन्या। हो। भजन बोल रे। बोल रे, बोल रे। बेटे जको दांडू इटीन कोल रे। देख। बापू, हो। वरे सारू, हा। आपणेन भगवानेन विनंती करायचं की हे प्रभु, हो। आची बुद्धी दे रे भगवान, बेटी मुरती दे। आची बुद्धी दे रे भगवान, बेटी मुरती दे सब। आची बुद्धी दे रे भगवान, बेटी मुरती दे। आची बुद्धी दे रे भगवान, बेटी मुरती दे। हरिनाम भजो एक अमृतेर वली। जो पिये राम रस ओर मीठ बोलिया। बोल बोल रे रे सनमान। आची बुद्धी दे रे भगवान, बेटी। समाजेन कळच भजन कीर्तन करताणी मंडपेम भेटे फेरे अन सत धर्मेरी शान, बेटी मुरती दे। आची बुद्धी दे रे भगवान, बेटी मुरती दे। समाजेन भजन कीर्तन कळच करतानी आन भेटच बापू। वा, वा, वा। पण कसो गावण्या जना बोलता बोलता केलागो, एखाद हमार ओळो सोळो शब्द जाय, हमार बुद्धिरो दोष। वा। जे मुखे माईती एखादी फुटके तुटके शब्द उपयोगी पडते हुए तो विण लीजो। हाव। करतानी प्यारे भाइयो, हाव। समाजेन भजन कीर्तन कळच। वा, वा, वा। आपणे समाजेर माय भजन नासगे छ आब। हाव, कळी चाय समाजेन भजन। भजन नासगे छ। आपण उंदूर छा, आपण, वो आपण छा, आपण भूषण छ। तमार बाल बच्चा सरीक छा। हाव, हाव। संत मिलन जाइए, हाव। तच my अभिमान। वा, वा। एक एक पाँव चलते आए तो कोटि कोटि यज्ञ समान। समान वच भडा। हमेन आदर करियो, हाव। हमेन आदर करियो, हाव। तमार तांडेरो नाम जाय। हाव। प्यारे भाइयो, हाव। ई भगवान कसो छ? कसो? आची बुद्धी दे रे भगवान। बेटी मूर्ती पुरी देवे समान। देवे समान। देवे समान। कोनी काई? हाव। हरी तेथे संत, संत तेथे हरी, आणि ऐसे वेद चारी बोलतात। कोनी काई? वा, वा। संत ग्रंथ के प्यारे भाइयो, हाव। भगवान देवेती अलग छेनी। छेनी, छेनी। भगवान देवेती अलग छेनी। हाव। करतानी, हाव। साधू संतेन विनंती, हात जोडतानी सेन करू वर्णन। भजन बोले दिसते आवयाचे गुण। बोला, बोला रे, बोला रे। अति बुद्धि धरे भगवान, भजन कुण बोलो अंगाली गोविंद? कुण बोलो? कुण बोलो? अरे बंजारा समाजेर माई। वा, वा। एक सेवालाल पैदा न होवे तो। तो तमे हमेन काई भजन पूजन कळेवाळो तो, काई मंडप कळेवाळो तो? भजन कोनी कळतो महाराज। हा, पण कुणसे पंथेम चले जाते। गोविंद। आणि वसंतराव नाईक जन्मेन ना आयो तो काई तम सर केवाळ तेन काई साहेब ये जाव। एक नाईक साहेब जर जन्मेम ना आयो तो आपणे समाजेम नायकी कत मळती? कत मळे बा? मानपान कोनी मळतो। अरे सेवालाल महाराज भोग भंडारो लगायो, ओर नामेरो भोग भंडारो लगायो। आदिमा शक्तीन हाक मारो हे याडी। तमेन कत महाराज केते, उंदुन कत महाराजणी केते मग। कोनी काई? हाव। आपण नंगारा कुणसो वजारेचा? हाव। नंगारा? कुणसो? आपण नंगारा वजारचा ई नंगारा। वा, वा, वा। कोनी काई? हाव। दू दू वाजरोत नंगारा। शाबास। अरे सेवालाल महाराजेर हात दुको कोनी वे काई? कोनी, कोनी। भाटार माय आवाज काढो। अरे भाटार माय आवाज काढो म्हणजे तम हम भाटा छा। वा, वा, वा। अरे भाटा सरीक जड वेते डुंगर डोंडर माय रेवा गोरमाटी। शाबास। अरे भाईयो, ई सोयेर वेळ छेनी। छेनी। जाग जाव बंजारा। जाग जाव, एकला जर सोगे तो वठाडेवाळो कोई। सत धर्मेती चार भजन बोला। हाव। आणि बोले ती काई वे, आंगेर भावी पिढीन वळण पडिये। जरूर। गोविंद, हाव। हर समाजेर माय संत वेगे। वेगे। हर समाजेर माय महाराज वेगे। खूप काही वेगे। कोनी काई? आणि आपणे समाजेर माय महाराज वेगे। आपणे समाजेम वेगे संत। आसाराम महाराज। हा, हा, हा। जेलेम। हो। ओरो राम काई, ओर कुंडा। हो। वो भी जेलेम। राम रहीम। प्यारे भाइयो, आपणे समाजेर माई संत सेवालाल महाराज गो, आदिमा शक्ती लारो लीधी। लीधी, लीधी। वाया किदो कोनी रे। कोनी रे, कोनी। स्वर्गेन लेगी, धोको देगी, हा, हा, हा। धार वेगी, हा। याडीन खबर कळाई, सेवालाल महाराज लीमचंद्र डोलीम रेगो, डोलीम। रामराव बापू, हा। बारक्यासो वेतो काई? कोनी। ओ काळो माळो वेतो काई? कोनी, कोनी। अरे चांदा सरीको वरो वजाळो। वा, वा, वा। असे साधू डगे कोनी, डगे जा। कारण गोविंद, हा, वा। हे समाज सद्धर्मेर शान रकाडी वेतो। हा। धोळे झेंडान जगाई रे डाग, गोरमाटी धर्म छोड वागे। धोळे झेंडान जगाई रे डाग, गोरमाटी धर्म छोड वागे। धोळे झेंडान सकाई डाग। हाव। सेवा भायारो धोळो झेंडा छ। अच्छा, अच्छा, अच्छा। सेवा भायार मंदिरेर कलर। धोळो। ओरो झेंडा। धोळो। कोनी काई? हाव। आणि हाव। अरे भाईयो, वा। अतराच कोनी। शाबास। आपण जरा कडावा कराचा। हाव, हाव। अब सवार कडावा कत विये? गलंडीर माई। वा। विये। वच, वच। सेवा भाया कत छ? हो। पौरार माई। हाव। आपण आतेती भगवानेर भोग लगावाचा। लगावाचा। कतरी सरदा छ आपणी। वा, वा, वा। की हे सेवालाल महाराज, हाव। तार नामेरो भोग भंडारो देचा, देख, देख। तारे मंदिरेम पोहोचित करलं। पोहोचित करलं। अतरा काई सामोर वे काई? हम काळे मातेर मनक्या छा, जरी चुकगे तो तू मत चुकेस। तू मत चुकेस, हम चुकगे तो चुकगे। हाव। पण आतेच कोण आटा जातो ये काई? जरूर। जरूर आटावच गोविंद। राईट। अरे जुनी राजार न्याव समुद्रेम डुबरी ती। मारो सेवालाल महाराज, हाव। रुईगडेर माय फासा रमरो तो। वो ते डाय हातेती जात लोटो आणि भक्तेरो जीव बचाय जीव। धोळे झेंडान जगाई रे डाग, गोरमाटी धर्म छोडा वागे। धोळे झेंडान जगाई रे डाग। गोरमाटी धर्म छोडा वागे। घागरो पेरगी मार दादी बुडी ठाडी। अरे भाई। ए नायकेरे राजेम पेरायो गोल साडिया। अब लागो समाजेन डाग मारी रे। धोळे झेंडान जगाई रे डाग, गोरमाटी धर्म छोडे वागे। मार दादी, हाव। मार दादी। वा, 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 वा। कोनी काई? हाव। घागरो पेरी। हाव। काय के गे? काई? घागरो पेरेगी मार दादी बुडी ठाडी। वा, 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 वा। नायकेरे राजेम पेराय गोल साडी। शाबास। आचो क बला? आचो वेगो। आचो वेगो। पाणी कोनी मळतो तो 8-8 दन घागरो धोते ते कोनी। ढेर आचो वेगो, पण आपणे समाज राजी घागरो आपणेन आवडछ। आवच? वा, वा, वा। महाराज, आवडच। ई घागरो पेरणो हुशारो छ। राईट। ई घागरो पेरणो हुशारो छ। एक एक मारी बेटी बाळी, एक एक मारी बोडी बेटी, 35-35, 40-40 हजार एक घागरा लारी छ। Right, right. लारी छ न पेररी छ एक दन। ओन कुशारी खागी छ घरेम। हाव, हाव। दुमार कना एकच दन वार दन पेरच। बुडावो मत, समाजेर माई बुडावो मत। मारी माताओ, मार मातान, मारे भगीर भाईन, मन एकच केर छ। काई नायकेर राजम पेराय गोल साडी। कतरा सुंदर बानो छ, समाजेर माई भळगे। पण आबा समाजेन डाग लागे लागो गोविंद। करन केगे, धोळे झेंडान जगाई रे डाग। धर्म छोडावा गेलो। धोळे झेंडान जगाई रे डाग, गोरमाटी धर्म छोडे। काय केरस गोई? घागरो वेतो। आचो वेगो, आब साडी वेगी, आचो वेगो बला। कतरी सुंदर लक्ष्मी दिखावच रे। वा, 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 वा। कतरी सुंदर मारी मा भेने दिखावच। एक नंबर। अरे आपणी बेटी, आपणी भेने, आपणी याडी, कतरा सुंदर दिखावच प्यारे भाइयो। वा, वा, वा। पण आब घागरो छोड दिने, साडी पेर लिदे, आब वतरा मान जाणू नी। हवनी। मान जाणू नी। माना नी। अब रीस आवगी तो चालिये। चालिये। पंजाबी पेरतानी ठसनेती चाल। ए पतिव्रता इज्जतेती हेट मुंडी घाल। माता श्याम का नाही तू। गोरमाटी धर्म छोडावा गेलो। धोळे झेंडान जगाई रे डाग, गोरमाटी धर्म छोडा। सेवालाल महाराजेन डाग लागो काई रे? रामराव बापून डाग लागो काई? बंजारा समाजेर डाग लागोच काई डाग? हाव, राईट को महाराज तू। कोनी काई? म एक हानू बीडेती भजने, बीडेन चलेगो, भजनेती आयो। मारो हत्ता रोडे पर खेत छ। खेत? मारो। हा। अब भिंडा तास लगा मेलो भा। भिंडा तास लगा मेले। मारो झगला पेरन धोळो। धोळो झगला पेरन। मातो मुंडो पक्को बांधन। बाई बापड़ी भांद मेली। हाव, मन काई मेळ लागरो कोनी। मेळ लागरो कोनी। के लागो, मन चारी वडीन कोरी कोर शेजारी। ए, काय माणूस राजा म्हणलं तू? हा। मी परेशान है। भेंडर तोडायला। काय मेळे म्हणलं भेंडर, कसे म्हणलं खायासाठी। आणि भिंडा कोण तोडरो गोई? मार घरेर बापडी। स्वतःर बापडी भिंडा तोडरी। ए, तू काई वेंडो वेगो, काई केला गो? कोनी काय? बोल, बोल। देखो, अब झांपर छ, झांपर अब साडी छ, मार याडी ऊपरती झगला पेर लिदी। अब जाय दो। काई केरछ आपण, पंजाबी पेरतानी, पंजाबी पेरतानी ठसनेती चाल। वा, वा। पतिव्रता याडी मार हेटमुंडी घालन चाल। काई इज्जतेती हेटमुंडी घालन चाल लागी। हाव, हाव। माता श्यामकार नाही वागो। वा। अरे मार श्यामकी याडी। हाव। अरे पाणी मागो पती। हाव। स्वप्नेर माय पाणी मागो, हातेर माय लोटा लेन हुबी छ। वा। पण हेट बेटी कोनी रातभरो। वा, वा। कोनी काई? अरे जना जेतालाल महाराज नींद जागी आणि जना जेतालाल महाराज देखच। काई कच? पाय पगे कन हुबी, पगे कन। अरे भाईयो, ए भजनेबद्दल बाजीराव सकाराम राठोड 51 रुपया, प्रकाश शिवलाल नाईक चव्हाण, ए मारे काका सामुती 101 रुपया, चेअरमन वसंत थावरा पवार, सावळी तांडा, इंदूर सामुती 21 रुपया, रमेश थावरा पवार, सावळी तांडा, इंदूर सामुती 31 रुपया, विश्वनाथ मेघानायक चव्हाण, ए मार काका सामुती 51 रुपया, अविनाश आडे, महाराष्ट्र सुरक्षा बल, ओ साहेबे सामुती 21 रुपया, गणेश वागुनायक चव्हाण, ए मार काका सामुती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। भगवान तुन आची बुद्धि द, आची बुद्धि द। मन तो वाटो मारो खातो उघडेनी काई को। रंगनाथ हरिलाल नाईक चव्हाण, ए मार काका सामुती 101 रुपया दस। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। करतानी आपण काई केरछ? काई? सांभळो ए काकी दादी, फॅशन कमी करो। ए फॅशन देखाना छोरा ठसने जारो। माय बापेरे मुंडेन लागो डाग। धोळे झेंडान जगाई रे डाग, गोरमाटी धर्म छोडे। सांभळो। चामळोय काकी दादी फॅशन कमी करो। चामळोय काकी दादी फॅशन कमी करो। अब ज्यादा कोनी, मार काकी दादी छ। कोनी काई? हमार लाग छे। हा। अब हमार जमानेर केर लाग छेनी हमने। फॅशन जकन छोरा ठसनेम जारो। हो। माय बापेरे मुंडेने डाग लागरो छ, कलंक लागरो छ। याडी, अब संत लोक काई कच भा, हेट देखन चाळेती काई वच गोविंद? काई वच, आचो वच। काटा भंजेनी। काटा भंजेनी, ठोसर लागेनी। ठोसर लागेनी। हाव, हाव। हेट देखन चालो। चालो। हेट देखन चालो। हा, हा, हा। काई? हाव। हेट देखन चालो। हाव। हेट देखेती काटा भंजेनी। हाव। भरमेर माई सामळलो। शाबास। करतानी, राईट। प्यारे भाइयो, मन काई केरच? काई? स्टेशने बजातानी नाचे लागी बाई। एनी माते पदर पिसा जोई हाते माई। कत बेटू सेवालाल जाग। गोरमाटी धर्मा छोडावा गेलो। छोडे झना जगाई रे डाग, गोरमाटी धर्म छोडावा गेलो। प्यारे भाइयो, संत शिवावून जाती, संत शिवावून जाती। दोन्ही बाजू उदारती। कोनी काई? वा, वा, वा। अरे जना कुळी कन्या जन्मेन आवच। शाबास। कोनी काई? हाव। जना बेटी जन्मेन आवच, जना सात कुळीरो उद्धार करच। हाव, हाव। एवढी सात कुळीरो, काई सासरेरो सात कुळीरो उद्धार करच आणि माहेरे सात कुळीरो उद्धार करच। 21। सातच का खाली जात, 21 कुळी पचक्या, 7 तिरी 21 वेगी। हाव। प्यारे भाईयो, मामकुळेरो, वा, वा। मामकुळेरो, हाव। माहेरेरो, राईट। आणि सासरेरो। 7 तिरी 21। राईट। असो प्यारे भाईयो, हाव। संत शिवावून जाती। दोन्ही बाजू उदारती। कोनी काई? हाव, हाव। आणि जना कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। हरिक वाट देवा। अरे कन्या, हाव। रो चाहे पुत्र रो। वा, वा, वा। कोनी काई? नर अथवा नारी हो का दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो। वा, वा। नार रो भाई कोई रो। कोई रे। पण अब भजन बोलरीच बाई। शाबास। भजन बोलरीच मन केतु आईनी। केतु आईनी। काई केतु आईनी महाराज? हाव। स्टेज पर जातानी नाचे लागी बाई। हाव। छेनी माथे पर पदर पिसा दोई हाते माई। वा, वा, वा। कत बेटो सेवा भाया जाग। हाव। ए भाया, जाग जो। जाग। थोडे जणाने जगाई रे डाग। गोरमाटी धर्मा छोडावा गेलो। थोडे जणाने जगाई रे डाग। गोरमाटी धर्मा छोडावा गेलो। तिसरो अवतार लिहू केगो सेवा भाया। वा भाई वा, भाई वा। ए चौथो अवतार वजी लिहू केगो भाया। ए ले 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 रे, ले ले ले। धर्मा छोडावा गेलो। थोडे जणाने जगाई रे डाग। गोरमाटी धर्मा छोडावा गेलो। बाल बच्चाना जे जवान छ, हाव। बेटी बाळी, मारी बेटी, वा। मारी भेने, कोई वे तो हात जोडन नम्र विनंती छ, हेट देखन चालो, अतरा शब्द सांभाळलो। राईट। याडी बापेरे, याडी बापेन कलंक न लागणू। न लागी चाय। याडी बापेन, मामा मामीन, सासरेन। हाव। कोनी काई? प्यारे भाईयो, छिचापरून एकच कूचू, पुडी खाओ, धापन खाओ, दारू पियो, धापन पियो। तमेन जर छोरी आब मळिये, छोरी डायरेक्ट तमेन कोनी केरीच। राईट। मानो चाहे मत मानो, याडी बाप आपणे बालबच्चान जतावो, आपणे बेटान जतावो। बेटा जर अवगुणी जन्मो कतरा 10 कोनी 50 एकर जर खेती हो तो छोरी कोनी कदन केरीच। हाव। कारण सेवा भाया तोन विनंती करत। वा, वा। सेवा भाया होटो आऊ करन केगो, केगो। होटो आऊ करन केगो। हाव। कोनी काई? अरे याडी बाप कष्ट करे मरे। आपण जना पेलो भजन बोल दिदे। हाव। याडी बापेर पुण्याई छ। वा, वा। याडी बापेर पुण्याई छ। हाव। ए जेरो बेटा रचा गुणवान होता पाणी भर भागे। जेरो याडी बाप गुणवान होता पाणी भर। का केच म्हण? जर याडी बाप गुणवान, वोत पाणी भर भगवान। वा, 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 वा। कोनी काई? हाव। खरे काई काय गे? ए नाथ महाराजेरो हरी बेटा गुणवान। ए श्री खंडावेन पाणी भरो भगवान। ए ले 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 रे दान होता पाणी भरो। ए रे रते गुणवान होता पाणी भरो। नाथ महाराजेरो बेटा हरि गुणवान। वा, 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 वा। कोनी काई? शाबास। श्रीखंडा वेणुवत पाणी भरो भगवान। भगवान श्री कृष्ण। हा। कोनी काई? वा, वा, वा। केरो सारथी वेतो? केरो? केरो? अर्जुनेरो काम किदो। वा, वा। का? ओन लाज छुटेनी। का? भगवान भक्तेर घर काम करच। जरूर। भगवान भक्तेरो काम करच। हा, हा। सत्यरो भगवान काम करच। जरूर करच। पतिव्रतारो काम करच। राईट। पतिव्रता, हा। पतिव्रता, तिची देवावरी सत्ता। और कोनी काई? हा। अरे देव ओती चमकच प्यारे भाईयो। चमकच। अरे जे सुलोचना बाई वेती, हा, हा। एक सुलोचना वेती। एक। कोनी काई? हा, हा। अरे पतिव्रतापणेर माई। वा, वा, वा। मुये मर्दान हातेर माई कागद पेन लिदी, शाबास। कागद पेन लिदी, मुये मर्दार हातेती लकन लिदी। वा। कोनी काई? ओन पतिव्रता केगे। राईट। याडियो, तम कमी छेनी, छेनी, छेनी। कमी छेनी। हाव। कोनी काई? आणि कमी मानेर बी कोनी। कोनी, कोनी। करताणीन, हाव। प्यारे भाईयो, हाव। आपणे काय केर छ? नाही। जेर याडी बाप गुणवान, वोत पाणी भर भगवान। भगवान। और बालबच्चा कसा आहे? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। पच कुळ सो, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा। तरी त्याच्या दैवा पार. तरी माझ्या दैवा पार नाही. प्यारे भाईयो, हो। संत केगे, मागे झाले ते पाहू नका, हो। पुढे जामीन तुका। हा, हा। अभंग केगे, काही। आता तरी पुढे हाची उपदेश, हा। नका करू नाश आयुष्या आयुष्याचा. सकळाच्या पायी माझे दंडवत, वा, वा, वा। आपणाले चित्त शुद्ध करा. शाबास. कोनी काई? वा, वा, वा। आपण काय केगे, स्टेजनेप जातानी बोले, बाई नाचे लागी। हाव। कोनी काई? अब आपण बक्कल भलीच बाई आवरीच। हाव। दुकानार माई मन आवता नागो। वो बाई 17,000, मन केरे 15,000। हाव। कोनी काई? पण आज हा। हाव। मग के लागो बा, भजन काई मन आयेनी। हाव नी। कोनी का? हा। एका कासरी कासे के लागे, बुडे ठाडे वेगे तो के लागो, हाव। आप कशेन घालीची? राईट। मग मार घरे रेगो चमकगो। वा। चमक जाऊ, बुरे से खुदा डरे। शाबास। अरे डर जाओ कधी कधी। हाव, हाव। कधी कधी खरोच। वो तो खोटो बोलेर जर टाइम आवगो महाराज, तो आपण निकळ जाणू, हाव, हाव। निकळ जाणू। अरे एक बार धर्मराजा खोटो बोलो, अंगुठा गळन पडो, गळन। पण याडी बाप कसेच? अरे जी टेमेर माई राजा दशरथ खोटो बोलो काई? रघुकुल रीत सदा चली आई, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बचन न जाए। कोनी काई? हाव, हाव। अरे रघुवंशी लोक, हाव। अरे एकना मुंडे माईती जबान चलेगी। राजा हरिचंद्र स्वप्नेम दान दिनो, 3.5 मण सोनो दान दिनो। शाबास। 50, म्हणजे 50 किलेन बेटान 1 मण वरो जणीन आणि 2 मण सोने स्वतः वगो। डोम्यार घर पाणी भरो, निज घर काम किदो। भगवान सत्यरो काम सत्य करच। पण मनक्या जबानी चाय, जबानी। करतानी प्यारे भाईयो, याडी बाप कसेच? अरे जी टेमेर माई राजा दशरथ धरणीन पडे लागो। कोनी काई? अयोध्यार माई, अयोध्यार माई काई वेगो तो गोविंद? हा, हा, हा। काई वेगो तो गोविंद? हा। अयोध्यार माई। काई? रामेन गादी पर बसारेर छ। बसारेर छ। रामेन गादी पर बसारेर छ। हा, हा, हा। कोनी काई? अन रामेन गादी पर काय? काय कोनी काय? काही बोल। हा, हा। हा। हा, हा। ओढ किए दन, हा। काही कोनी। बोल, बोल, बोल। पच तम माई बोलू मत। बोल रे कोनी। विषय तुडू। कारण प्यारे भाईयो, आपण काय करते राजा दशरथ, अब राजा दशरथ, अब जरा संकट काळेर माई, हाव। और स्वतः धर्मपत्नी मनगट दिनी, वा, वा। मनगट दिनी, हाव। मनगट दिनी महाराज, हाव। आणि वन वनेन मेलेरो काई काम येतो? वा, वा, वा। केन? रामेन। काई काम येतो? वर मांगली दी। हाव। दी वर मांगी। एके वरती भरत शत्रुघ्न गादी बेसे आणि एके वरती राम लक्ष्मण वनेन जाय। हाव। रामेन वनवास होतो। वनवास, रामेन। कोनी काई? हाव। पण याडी काय केली? काय? हे याडियो, वर मांगली दी अयोध्यारो राज, रोवा नगरी वेरी नाराज। वर मांगली दी अयोध्यारो राज, रोवा नगरी वेरी नाराज। आहे वर मांगली दी अयोध्यारो राज। वर मांगली दी अयोध्यारो राज, नगरी वेरी नाराज। वर मांगली दी। हाव। गादीर तयारी वेगी। वेगी। सारी गामेम धुधु वाजरेचा। हाव। आनंदी आनंद वाजरेचा। रांगोळी काढरेचा। वा। सडा नाकरेचा। हाव। सारी गामेन अयोध्या नगरीन आनंद। देख। कोनी काई? हा, बा। पण जना याडी वर मांगी, हा। रामेन वनवास किदी, जना आखा गाम रोय लागो रे। देख, देख, देख। का? अरे प्रभु राम म्हणजे राम येतो। वा। करतानी सारी लोक सारू हाळ हाळ किदी, हाळ हाळ। ए आय जारो राज मारे भरतेचा ए। राम लक्ष्मण वन खंडे माई जाए। वर मांगली आय जारो राजारो। वर मांगली आय जारो राम केरो लक्ष्मण वात मान मारी। अरे भाई बोल। ए छोड चाल आय ध्यान वेळ चली जारी। भाई वा। छोड चाले सारी आय जारो राजारो। राम मांगली आय जारो। ए, कैकई माता तो काड काड बोला। मंथरा दासी वर ठसनेती चाला। आज पाणी माई डुबगी जारो। वर मांगली आय जारो राजारो, नगरी वेगनारो। अरे भाईयो, ओ टेमेर माई, वा, वा। जना जाये बेटा, हा, वा। एकच बेटा, देख। कहे वर्षान बेटा ह्यो, हो। कहे वर्षान बेटा ह्यो। देख, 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 देख। 2 मिनिटं रेगे आपण। हो। वर मांगली आय जारो राज। वर मांगली आय जारो राजारो, नगरी नारो। गोविंद, अब एखाद्या आपण मनक्या पियाळो छ। हाव। अन कदाचित पोलीस पकडली। देख। कोनी काई? हाव। बाई काई की? काई की? छडायला काई? दादा, आपली एवढी छडा। याला केवकेन, केकेन, सगळा तांडो हरला। हाव। याला मिना भरो सोडू नको। सोडूच नको। कोनी काय? हाव। पण अरे रामेन वनवास किदे ते लक्ष काई काई सीतान सकाई? छेनी। जोड देखो रे, देखो राम सीतारो। वा, वा। जोड देख। जोड देखो रे, देखो राम सीतारो, राधा कृष्ण महादेव पार्वतारो, राधा कृष्ण महादेव पार्वतारो। ए, जोड देखो रे, देखो राम सीतारो। हो, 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 हो। जोड देखो रे, देखो रे राम सीतारो, राधा कृष्ण पार्वतारो। वा, वा, वा। करतानी, अतरा बोलतानी, आपणे भजनात विराम दा। आजो, आजो रे दयाळू भवराती, आजो।